पायल फिल्म्स भोजपुरी। अच्छा ई बात बा सच के सबर की जाइला बजरिया नाय का छोकरावा मारेला नजरिया ऐसन करले भाई उठावा के तोर होइला ले उठल लिया लारा दिले बा उठावा के तोर होइला ले उठल लिया लारा दिले बा तोरा अखिया के कजरा जान झगड़ा करा देले बा तोरा अखिया के कजरा जान झगड़ा करा देले बा अरे सियोले बा कौने से कट तोर दरजी देखो ही में लागत बारेत फरजी पिन्हे मजोबन हमार करी मरजी कहेले लोग हमके रहनी मुखराजी सनी लियोन नहीं टमाटर जैसे लाल गाले लोगावा में गोली चलावा दिले बा टमाटर जैसे लाल गाले लोगावा में गोली चलावा दिले बा तोरा अखिया के कजरा जान झगड़ा करा देले बा तोरा अखिया के कजरा जान झगड़ा करा देले बा अच्छा अरे हो पायल रिकॉर्डिंग स्टूडियो राजापट्टी कोठी। पेन्ही के चली सूट जब करिया मन करे धली प्रियंका कबरिया सब काजल रखवानी बानी बोल बेचे बेसी तो दे हम घरिया देख ली है मुहे अपन शीशा में बिहरिया हनु मिथिले से सुबोध विकास के देखे अझुरा दिले बा सरवन संगम या मोनू के देखे अझुरा दिले बा तोरा अखिया के कजरा जान झगड़ा करा देले बा तोरा अखिया के कजरा जान झगड़ा करा देले बा पायल रिकॉर्डिंग स्टूडियो राजापट्टी कोठी।